ਪੁਰਾਣੇ ਜ਼ਮਾਨੇ ਦੇ ਸ਼ੇਰਾਂ ਦੀ ਗੱਲ ਤੇ ਨਹੀਂ ਮੋਦੀ ਉੜ ਰਹਾ ਦੇਤਾ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੋਬਾ ਕੀਤੀ ਮੈਂ ਜਿੱਥੇ ਮੈਂ ਮਨਾ ਕਰ ਸਕਦਾ ਤੇ ਉਹ ਤਾਂ ਗੱਡੀ ਚੜਦੀ ਕਿਸੇ ਸੂਰਤ ਯਾਰ ਵੀ ਨਾਮ ਥੋੜਾ ਮੈਂ ਯਾਰ ਨਾਮ ਦਾ ਹੋਈ ਹੈ ਮੈਂ ਵੀ ਭਾਗੀ ਹੈ ਸਮਾਨੀ ਗੱਡੀ ਬਣੀ ਹੈ ਤਰਾ ਜਿਹੜਾ ਕਿਸੇ ਦਾ ਕਿਰਾਏ ਦੇ ਗਏ ਹੈ ਸਾਰੀ ਬੰਦੇ ਸਾਰੇ ਕੋਲ ਆਨੇ ਆ ਜਿੰਨੇ ਵੀ ਬਾਈਕ ਮੈਂ ਮੋੜ ਰਸਤਾ ਤੇ ਮੋੜ ਤੇ ਗੱਡੀ ਨਹੀਂ रात पता क्या फोटो का है ना रात मुझे ये तो फिर काटनी चाहिए ऐसे तो लेके देखा ताले के है ना इधरों थोड़ा मतलब कि किधर है ड्राइवर इस पास बोलते हैं चाका लगे ही रहता है ना इधरों बड़े ना करें ना गाड़ी आड़े पास नहीं ये दाल की जगह तो स्टाइल के मेरा वाले टायर तो लगा है गाड़ी तेरा लेंदी है फिर टायर का जो जिस सेंटर पे ना जी दाल दूसरा टायर ड्रम अगर अंदर टायर था कि ड्रम के दिख रहा है ना जिस टाइम मेरे ना लगे ਸਰਵਾਣਾ ਪੀਣਾ ਬੈਠੇ ਦਾ ਨਾਮ ਸਾਹ ਉਹ ਸਭ ਤੋਂ ਬੜਾ ਇਹ ਮੁਰਗੇ ਸ਼ੀਰ ਪਿੱਛੇ ਦੇਖਿਆ ਨਾ ਕਾਰ ਦਾ ਨਹੀਂ ਬੋਲਿਆ ਨਾ ਪਤਾ ਪਿਆ ਕਿਸੇ ਨਹੀਂ ਪਤਾ ਅਸੀਂ ਤੇ ਪਹੁੰਚੇ ਉਹ ਤਾਂ ਬੜਾ ਕਿਆ ਤਾਂ ਤਾਂ ਬਾਅਦ ਆਤਾ ਬੇ ਤੇ ਹੋਈ ਮੰਨ ਕੇ ਤੇ ਤੂੰ ਦੇਈ ਉਹ ਪਤਾ ਕਿ ਉਹ ਜਿਵੇਂ ਖੜਾ ਬਣੇ ਦਾ ਤਲਾ ਜਗ੍ਹਾ ਨਹੀਂ ਉਹ ਕਦੀ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਜਗ੍ਹਾ ਉਹ ਸਾਹ ਤੂੰ ਸਿਲੰਡਰ ਨਾ ਦੇਵੇ ਯਾਰ ਤੇਰੀ ਗੱਡੀ ਕੋਲ ਚਾਹੀਦੀ ਮੈਂ ਬਸ ਸਾਡਾ ਦੀ ਕੱਟੋ ਹੋ ਗਿਆ ਉਹ ਤਾਂ ਮੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਬਾਤ ਹੈ ਉਹ ਜੋ ਰਹਾ ਤਾਂ ਕਹਿੰਦਾ ਦੁਕਾਨ ਤੇ ਸਾਥ ਬੰਦੇ ਦੇ ਦਿੱਤਾ ਵਾ ਤੇ ਆਪਣੇ ਤੇਰੇ ਵੀ ਨਾਲ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਕਾਜੀ ਮੇਰੀ ਤਾਂ ਉਹ ਵੀ ਹੋ ਗਿਆ ਕੋਣੇ ਕੋਈ ਗਲੀ ਦਾ ਕਿਨਾਰੇ ਨਾਲ ਤਾਲ ਕੇ ਰਹਿ ਨਾ ਇਹ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿ ਇਹਦਾ ਹੀ ਯਾ ਮੌਲੀ ਗੱਲ ਤੋਂ ਨਾ ਰਾਮਾ ਲੈ ਰਹਾ ਹੈ ਜੈਸਾ ਗਲਤ ਚੜ ਗਏ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਵਾਹ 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 कि दो बंदे फिदा भाई तो मतलब अगे बैठते हैं लाल जनानी उससे बच्चे भी है ठीक है दो दिन ना क्रूजर है ठीक है पीछे पीछे उसकी पुठवाट जीप बजनी वो भी खराब भी उसमें भी बंदे बैठे थे लेबर ना गया नाजी मैं अभी के पास सिलेंडर दुबई ना बस रामे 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 तेरी गड्डी पता नहीं
मैं पढ़ना रोड पे चुका नहीं दे अच्छा ज़ाहिर इस तरह की राह है गड़ी मोड़ने की जगह भी नहीं है वैसे नहीं सवाल की बात होता तभी गड़ी है और भाई जाते हैं ऐसे जुड़ जाएगी आज नासी जब तक पहुंचे तो बुला दी कि इससे गिरा का ठोल तो वहां पे वो आओ ना आयो बंदो आई कैसा है वो बाबा पीछे जरा राह जुड़ता सका जुड़ता राह से पर पैसे वाले बोल भाई बोल इस तरह खराब यार तो जो बोल के होने अब दूसरे के साथ जुड़ना कुछ ऐसा बोल के नहीं गया वो तो किसी के जीवन के साथ में आपसे नहीं क्या ये जीवन का होता है याद ही रामा जिसे अधेरा में कोई नहीं सारा ग्रां देखने आगे हां वो राइट बंद हो जाए ना पुराने राइट चल गए अभी तो गाड़ियां होता लोग जो होते हैं क्यों गए कि लोग बाहर पे कोई भूख ना रहा है फिर असि भी जो बने तो चढ़े हैं ना सारा सरवड़ा आप करो आगे जो इतना अगला देते हो ताकि पेपर के टाप से फ्लैट वगैरह से तार तो इतना ना रोड निकल हां ये मेरा जो सब मेरे के क्या चला जाएगा बात है टीवी है बाहर जो तरह के तरह की बात है ये बात तकरीबन कार करता 5 एक बजे रोड आते मैं रोड आते आदमी बड़े इस रहा है ना उन्हें तरह देने भी गाड़ी स्लिप होती है और गाड़ी 4x4 हो लाए लेकिन ना जी मैंने ना चलेगी जी मैं चले मार देना जी मैं कार स्लिप होती आधे गए कि मैं तेरी गाड़ी से मैं गाड़ी खड़ी जा जल्दी लेट हो गया देख गए कि मैं पैदल 5 जाते क्या मैं बड़े जाओ ना ऐसी गाड़ी में सपोज यार अभी जो वहां पिटाई है पीछे बड़े बड़े कार और बेटा आज टीवी अटैक है और गाड़ी की कार आती है बोलने याद ही जैसा कि हां जी है पुलिस ने कहा कि सामने छिपा नहीं बिजली वो मोटरसाइकिल दी ना था ले ले तो ना ओके मोटरसाइकिल ले ले ओ रोड पर सो हो गई हला हां सुना बड़ा बड़ा सुतले जब पानी भी है हां वो तो पुल बने ना अच्छा उसकी बोर लगी उसकी मशीन की बोर शोर की तैयारी है ये पर बिलाल भी है कि बाद में निकलो ना उधर निकलो यार आता है ये जो बड़ा सोना तो बाप जो लंग गया अभी होता लगे मैं लंग रही आगे से शेरवान राज़ लगी है यहां अजी रंग की खाले तो अदा बख्शे काली साहब बड़ी वेस्पा लगे हां मैं तो मोटरसाइकिल लगी है ना आगे जो कुछ को तो फिर स्टार्ट है हां आगे के खाले तो निकल आ रहा है हां ए सारे रात मोटरसाइकिल कितने नहीं आनी पीछा पांडु थाना दे खादी कीरा मोद निशे जाला दे वेर दे चलो ठीक है बड़ी मेहरबानी बड़ी मेहरबानी बड़ी मेहरबानी ठीक है
ਨਾਲ ਕੋਰ ਵੀ ਲਾ ਕੇ ਲਾਉਂਦੀ ਚਲੋ ਉਹਨੂੰ ਛੱਡੀ ਛਣਾ ਮਾਰਦੀ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨਹੀਂ ਮਾਰਦਾ ਸ਼ੁਕਰ ਕਰੋ ਜ਼ਰਾ ਸਾਈਡ ਤੇ ਕੀਤਾ ਨਾ ਪੁਰਾਣੇ ਜ਼ਮਾਨੇ ਦੇ ਸ਼ੇਰਾਂ ਦੀ ਗੱਲ ਤੇ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਨਹੀਂ ਮਾਰਦਾ ਮੋਦੀ ਉੜ ਰਹਾ ਦੇਤਾ ਨਾ ਇਹ ਰੋਡ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੋਬਾ ਕੀਤੀ ਮੈਂ ਜਿੱਥੇ ਮੈਂ ਮਨਾ ਕਰ ਸਕਦਾ ਕਿਉਂ ਤਾਂ ਗੱਡੀ ਚੜਦੀ ਹੀ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਸੂਰਤ ਯਾਰ ਵੀ ਯਾਦ ਕਰਾ ਮੈਂ ਯਾਰ ਨਾਲ ਖਰਾਬ ਹੋਈ ਹੈ ਕਿ ਭਾਜੀ ਦੀ ਗੱਡੀ ਬਣੀ ਗਈ ਲੈ ਗਈ ਤਰਾ ਜਿਹੜਾ ਕਰਾ ਦੇ ਗਏ ਹੈ ਸਾਰੀ ਮੁੰਡੇ ਮੈਂ ਬਤਾਉਂਦੇ ਆ ਨਾ ਕਿੰਨੇ ਦੀ ਬਾਈਕ ਮੈਂ ਮੋੜ ਰੱਖਾ ਸੀ ਮੋੜ ਤੇ ਗੱਡੀ ਨਹੀਂ रात में क्या फोटो तो है ना रात मुझे ये तो फिर काटनी चाहिए ऐसे तो देखिए देखा काला के है ना बिलाने इधरों थोड़ा मतलब कि कितना है ड्राइवर इस पासे बोलते हैं चाका लगे ही रहना ये रहा है इधरों बड़े ना करें ना गाड़ी आपके पास रहे ये प्लान ये जगह टेस्ट है कि मेरा आगे टायर तो लगा है गाड़ी तेरा लेंदी है फिर टायर करके जिन्हें सेंटर पे ना कि प्लान दूसरा टायर ड्रम अगर टायर था कि टायर ड्रम से बुद्धि तरह ना जिस टायर मेरे ना लगे सामान पीछे बैठे गए काम खराब हुई और सामने बैठे गए लेबर के पीछे देखा ना प्यार ना वे बोले ना खुदा पे है किसी नहीं पता सीधे पहुंचे वहाँ तो बलक क्या था तो मान आता वे तो ही मान के दे तू दे वो पता है कि वो ये खड़ा पड़े दे तना जगह नहीं है वो कभी नहीं तना जगह वो शायद तू स्टैंडर्ड में दे यार तेरी गाड़ी को चाहिए क्या बस वाला भी हो गया वो तो मेरे साथ बात है वो जो है वो ताकत है तो बात से साथ बच्चे दे दिया वो ते आपने तेरे भी नाल बच्चे दी पहली मेरी तो वो भी हो गया थोड़े जो कोई जरूरत यार मेरा काल के रहा है ना नहीं कि ये तो यूज या मौलवी कल तो ना रामा ले रहा है जैसा गलत चल गए मोटरसाइकिल ओए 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 लेकिन आप माशाल्लाह कि दो बंदे फिदा भाई ते मतलब अगे बैठते हैं नाल की जनानी उससे बच्चे भी है ठीक है दो तीन के ना क्रूजर है ठीक है पीछे पीछे उसकी पठवाट की बजनी वो भी खराब ही उसमें भी बंदे बैठे थे लेबर ना ना जी मैं मेरे साथ तो से अभी के पास फेडर दुबई ना बस ना मेरा मतलब तेरी गड़ी पता नहीं
ਪੜਨਾ ਰੋਡ ਵਿੱਚ ਤਾਂ ਨਹੀਂ ਦੇ ਅੱਛਾ ਹੁਣ ਜ਼ਾਹਿਰ ਹੈ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਰਾਹ ਹੈ ਗੱਡੀ ਮੋੜਨੇ ਦੀ ਜਗ੍ਹਾ ਵੀ ਨਹੀਂ ਬਸ ਇਹ ਸਵਾਲ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਨਾ ਨਵੀਂ ਗੱਡੀ ਹੈ ਹਰ ਵਾਰ ਜਾਂਦੇ ਨੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਜਾਈ ਅਜੇ ਤਾਂ ਅਸੀਂ ਜਦੋਂ ਪਹੁੰਚੇ ਤਾਂ ਰਾਹ ਦੀ ਯਕੀਨ ਤੇ ਜਰਾਂ ਦਾ ਖੋਲ ਉਹ ਬਾਬੇ ਕੋ ਆਓ ਨਾ ਆਓ ਬੱਚੋ ਤੁਸੀਂ ਆਈ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹ ਬਾਬਾ ਪਿੱਛੇ ਜਿਹੜਾ ਰਾਹ ਜਿੱਦਾਂ ਸਗਾ ਜਿੱਦਾਂ ਰਾਹ ਦੇ ਮੈਂ ਪੈਸੇ ਵਾਲੇ ਹੋਰ ਭਾਈ ਹੋਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਖਰਾਬ ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਜਿਹੜਾ ਬੋਲ ਕੇ ਹੋਇਆ ਬੰਦੀ ਜੇ ਕਿਸੇ ਜਿੱਦਾਂ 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 ਮੋੜ ਕੇ ਨਹੀਂ ਗਿਆ ਉਹਦੇ ਕਿਸੇ ਤੇ ਜੀਵਨ ਜਿੱਤੇ ਨਾਲ ਵਜਾ ਕੇ ਜਿਹੜੇ ਕਿਹਾ ਕਰਦੇ ਜੀਵਨ ਜਿੱਦਾਂ ਯਾਦ ਹੀ ਰਾਮਾ ਜਿਸੇ ਅਜੇਰਾ ਵੀ ਕੋਈ ਸਾਰਾ ਗਰਾਂ ਦੇ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਹਾਂ ਉਹ ਰਾਈਟ ਬੰਦ ਹੋ ਗਿਆ ਨਾ ਅਸੀਂ ਪੁਰਾਣੇ ਰਾਈਟ ਚੱਲ ਗਏ ਅਸੀਂ ਜਦੋਂ ਪਾਣੀਆਂ ਹੁੰਦਾ ਲੋਕ ਤੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਜੋ ਗਏ ਕਿ ਲੋਕ ਆਏ ਨੇ ਕੋਈ ਭੁਗੰਦਾ ਰਹਾ ਹੈ ਫਿਰ ਅਸੀਂ ਵਿੱਚੋਂ ਬਨੇ ਤੋਂ ਚੜੇ ਨਾ ਉਹਦਾ ਸਰਵੜਾ ਆਪਣਾ ਬਾਤ ਕਰੋ ਆਗੇ ਫਿਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲੈ ਜਿੱਤੇ ਹੋ ਤਾਂ ਕਿ ਪੇਪਰ ਕੇ ਟਾਪ ਦੇ ਪਲਾਟ ਵਗੈਰਾ ਵਿੱਚ ਤਾਂ ਮੇਰਾ ਕਿਤੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਰੋਡ ਨਿਕਲਦਾ ਹਾਂ ਇਹ ਮੇਰਾ ਜੋ ਫਸਲੇ ਦੇ ਕੇ ਗਿਆ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਗਿਆ ਬਾਅਦ में ई भी है वहाँ जरा तरह के तरह गिराए बात तकरीबन कार करता 5 एक बजे उधर कार की तरह क्यों है वहाँ तो रोड आते मैं रोड आते आदमी बड़े इस रहा है ना तुरंत तरह कहना भी गाड़ी स्लिप होती और गाड़ी 4x4 हो रहा है टिकट ना जी मैंने ना चलेगा जी मैं कार स्लिप होती आधे गए कि मैं तेरी गाड़ी स्लिप मैं गाड़ी कोई ना जल्दी लेट हो गया मैं गए कि मैं चैनल 5 जाते क्या बड़े जाओ ना ऐसी गाड़ी में सटो यार अभी जो वहां कटाइए पीछे बड़े बड़े कार और बेटा आज टीवी अटैक है और गाड़ी की कार आती है बोलने याद ही जैसा कि हां जी है पुलिस ने कहा कि सामने छरपा के वीडियो लो वो मोटरसाइकिल की मोटरसाइकिल दी ना ले ले उन तो वो मोटरसाइकिल ले ले वो रोड पर सो हो गई हला हां सुना बड़ा बड़ा सतले जब पानी दिया हां तो पुल बने ना अच्छा सड़ी बोर लगी सड़ी मशीन गई बोर शोर की क्या है या फिर बाजार में ये कचरो तकराबाद में निकलो ना उधर किधर यार आता है ये जो भी बड़ा सोना तकराबाद जो लंघ गया ਅਸੀਂ ਉਹ ਤਾਂ ਲਾਗੇ ਦੋ ਲੰਘ ਅਸੀਂ ਰਾਂਗੇ ਅਸੀਂ ਸ਼ਿਰਵਾਨ ਰਾਜ਼ੇ ਦੇ ਗਏ ਆ ਅਸੀਂ ਰਾਂਗੇ ਕੁਖਾਲੇ ਤੋਂ ਅਲੱਗ ਬਖਸ਼ੇ ਕਾਲੀ ਸਾਹਿਬ ਬਣੀ ਵੈਸਪਾ ਤੇ ਗਏ ਨਾਲ ਤੇ ਆ ਮੇਰੇ ਵੀ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਤੇ ਗਏ ਆ ਨਾ ਆਗੇ ਜੀ ਜੋ ਕੁਝ ਕੋਰ ਤੇ ਰੋਕੇ ਸਟਾਰਟ ਤੇ ਹਾਂ ਆਣ ਕੇ ਕੁਖਾਲੇ ਤੋਂ ਨਿਕਲ ਆ ਰਹਾ ਹਾਂ ਇਹ ਸਾਰੇ ਰਾਤ ਮੋਟਰਸਾਈਕਲ